अच्छा भाई, तो आप लोग मूड मिजाज में बानी ना? बिल्कुल, आप लोग एकदम मूड मिजाज में हो खब अर्जुन ठकुराई के शॉर्ट गीत सुने खातिर। और ही हम शॉर्ट गीत लेके आ भी गइल बानी। लेकिन गीत गावे से पहले आप लोगन की बता देवल चाहत हई कि कोनो भाई हमार परिचय जाने खातिर मैसेंजर से मैसेज में लिख के भेजले रहलन कि भाई कहाँ से हो। तो हम मैसेज की जवाब भी देहनी। भाई आंसर पाके ओके के फिर से मैसेज दिलन। लेकिन अगले भाई खातिर हम ई कहें कि फिर से जाने अब परिचय बदे ना परेशानी होखे। तो हमार नाम अर्जुन ठकुराई, पूरा नाम अर्जुन सिंह ठकुराई, खरवार समाज परिवार से बिलोंग करीला, यूपी सोनभद्र से बानी। तो गीत के बात समझ ली। कोनो भाई प्रदेश जाए खातिर तैयारी करत हुअन और उनके पत्नी के मन ना बा कि हमार पति जी बाहर जैतन। तो शायद सुदिन देखवावत हुअन, पोथी पत्रा देखवावत हुअन कि दिन शुभ बा कि ना, जाए वाला दिन अच्छा बा कि ना। अंदर से बिल्कुल ये इरादा रहे कि हमार पति जी बाहर ना जैतन तो ठीक रहे। आखिरी दिन जब फिक्स वाला दिन आइल बा, जाए वाला दिन, तब भाई साहब घर से तैयारी करके निकलन। और ये स्टेशन जात जात ट्रेन ना पकड़ पौलन, ट्रेन निकलिए गई और भाई साहब छूट गइलन। तो मन मार के घर वापस अइलन। तो अपने मिसेज जी से, धर्म पत्नी जी से कहत हुअन, का कहत हुअन, इस शॉर्ट गीत सुनी। पतरा दिखा के जतरा बनवलू जात घरी परदेश। पतरा दिखा के जतरा बनवलू जात घरी परदेश। त चुम्मा दे के तू छोड़वलू हो मगधिस परेश। चुम्मा दे के तू छोड़वलू हो मगधिस परेश। हाँ हाँ, चुम्मा दे के तू छोड़वलू हो मगधिस परेश।